नाज़रीन, सिंधड़ी तालुके जे ॻोठ गुलाम मोहम्मद निज़ामाणी जे रहवासी पोरियत ॿाहिरि नियाणियुनि ऐं ॻोठाणनि सां गॾिजी शेख बिरादरी जे बासर माण्हुनि जे ज़ुल्मनि खां तंग थी सिंधड़ी प्रेस क्लब अॻियां एहतजाज कयो आहे। रिपोर्ट करे रहियो आहे शाहजहान शर्द। सिंधड़ी तालुके जे ॻोठ गुलाम मोहम्मद निज़ामाणी जे रहवासियुनि पोरियत ॿाहिरनि गुलाम नबी शेख ऐं अब्दुल नबी शेख पंहिंजे मासूम नियाणियुनि समेत शेख बिरादरी जे बासरनि जे ज़ुल्मनि खां तंग थी सिंधड़ी प्रेस क्लब अॻियां एहतजाजी मुज़ाहिरो कंदे चयो त बासरनि असांजी ज़मीन ऐं घरनि ते कब्ज़ो करे असांखे बेघर करे छॾियो आहे। असां सख़्तु सीअ में खुलियल आसमान हेठि वेठा आहियूं। असां इंसाफ़ करियो। असां ग़रीब मिसकिन माण्हू आहियूं। ॻोठ गुलाम मोहम्मद निज़ामाणी में रहण वारा आहियूं। असांखे जेको कुआड़ियूं हणियूं वयूं, जीअं कुआड़ी हणण वारो शहबाज़ आहे ऐं लठ हणण वारो परवेज़ आहे ऐं जेको मौत मार धमकी ॾिनी आहे हुनजो नालो एजाज़ आहे। ऐं हींअर बि हू असांखे ईअं ई चवनि था त असांखे घर ख़ाली करे छॾियो, जे आया हो घरनि मंझि त तव्हांखे असीं मारे छॾींदासीं। असांखे एजाज़ शेख जेको आहे धमकियूं ॾेई रहियो आहे। असांजे भाउ खे बिल्कुलु मारे कुआड़ियूं हणी चुका आहिनि ऐं अॼु ताईं बि असांखे धमकियूं इहे ॾियनि पिया। एजाज़ शेख जा भाउ जेके आहिनि 4 ॼणा, उहे धमकियूं इहे ॾियनि पिया त असांखे रोड तां मटींदा त कुआड़ियूं हणी मारींदासीं ऐं घर असांजे ॿाहिरनि खे ख़ाली कराए छॾिया आहिनि। असां जेके कलर में वेठा आहियूं, असांजो अॼु ताईं बि इंसाफ़ कोन पियो थिए। असां ते ज़ोरी जेको कुआड़ियूं हणी असांजे भाउ खे मारियो वियो आहे ऐं उन खां पोइ असांजी 2-3 महीना अॻे सां घुरी हुई। 3 महीननि घुरण खां पोइ जेको असांजे रोड ते भाउ वेठो, हुनखे हिकिड़े खे कुआड़ियूं हणी अथनि, हिकिड़े खे लठूं हणी ऐं असांजे घरनि मां घर बेघर करे छॾियो अथनि। असां कलर में वेठा आहियूं। ज़रूरत उन ॻाल्हि जी आहे त इंतिज़ामिया खे घुर्जे त ग़रीब पोरियतनि जे घरनि ऐं ज़मीनुनि तां कब्ज़ो ख़तमु कराए जवाबदारनि खे गिरफ़्तार करे तहफ़ुज़ फ़राहम कयो वञे। कैमरामैन फैसल अज़ीज़ सां गॾु शाहजहान शर, आवाज़ TV न्यूज़, सिंधड़ी।